आज हमन आए हन घटारानी दतई माई के दर्शन करे बर। ठीक है संगवारी हो, आज हमन टूर में आए हन, तो हमन चार पांच जगह जाबो। और आज हमन पहली शुरू आए हन माँ घटारानी के झरना के पास में। तो आप मन दिखाता हूँ, ये जो झरना है, यहाँ से शुरुआत होथे, तो यहाँ से निकल के फिर ये नीचे झरना है। अभी हमन नीचे भी जाबो, तो आप मन देखाबो कि नीचे झरना कैसे, कौन प्रकार से चलत हे। तो संगवारी हो, आप मन देख सकता कि अभी मैं हा झरना के पास में हूँ। अभी ये सामने ना आगे जाही साइड, ये नीचे झरना है, आप मन देख सकता हो। यहाँ से आप मन ला झरना दिखत हे। ये हा घटारानी माता के झरना हरे। और यहाँ पे देख, ये घटारानी मंदिर हवे। ये नीचे साइड देखो, आप मन झरना दिखत हवे। फिर हम नीचे भी जाके ना आप मन ला दिखाबो। अब आप मन देख सकते हो कि यहाँ पे कितना सुंदर नज़ारा दिखत हवे। ये अभी हम घटारानी के जो झरना है, वहाँ नीचे हम जात हन, ठीक है। तो ये सीढ़ी है, यहाँ से फिर हमन जाबो नीचे झरना के तरफ। संगवारी हो, ये कैमरा हा का है, पानी पड़त है, अभी पानी गिरत ना, ओखर वजह से कैमरा क्लियर नहीं आवे, काहे पानी वहीं पड़ जाथे त, है नहीं। तो फिर अभी हम ये देख, ये हमारे संगी संगवारी मन हा इसी बार अभी फोटो खिंचवावत है। ओकर बाद फिर हमन नीचे जाबो, नीचे जाबो, ये दे सीढ़ी में नीचे उतरत हूँ अभी। यहाँ से फिर आप मन ला जो मेन झरना है, ओखर आप मन ला फिर नज़ारा दिखात हूँ। देखो, देखो आप मन वो दूरिहा में जो दिखत ना नज़ारा, बहुत ही सुंदर नज़ारा दिखत है। तो ये हरे घटारानी के झरना। तो संगी हो, हमन पहुंच चुके हैं घटारानी के निचले हिस्सा में, जहाँ झरना बहत हवय। आप मन ला दिखात हूँ, यहाँ पे तो मंदिर हवय, तो माँ काली दिखत हवय, और ऊपर में है माँ घटारानी के मंदिर, और साथ ही साथ आप मन ला झरना भी दिखा। ये देखो संगवारी हो, आप मन ला झरना के एक मनोरम दृश्य, जेला देख के मन अति प्रफुल्लित होवत है, है नहीं? तो आप मन देख सकते हो कि कितना सुंदर नज़ारा है, बहुत झरझर करते हुए पानी बहत हवय, और ऊपर में है माँ घटारानी के जस्ट ओखर बगल में ही मंदिर। मंदिर में आप देख सकत हो, ये माँ घटारानी के मंदिर है और यहाँ पे झरना है। और झरना में देख सकत हो कि आप मन सब मन नहावत भी है, मजा भी लेथे, साथ ही साथ हम लोग सुरक्षा के भी ध्यान दे लगे लगी। संगवारी हो, अब मैं आप मन नीचे से झरना के नज़ारा दिखा रहा हूँ, ठीक है। आप मन देखो, ये नीचे हिस्सा है, ओकर बाद फिर धीरे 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 आप मन देख सकते हो कि कितना सुंदर ये ऊपर से नज़ारा है झरना के, अति सुंदर। देख सकते हो आप मन, कितना सुंदर नज़ारा दिखत हवय झरना के, बहुत ही सुंदर। और फिर यहाँ पे पीछे साइड निचले हिस्सा है, वहाँ आप देख सकते हो। बाकी मोर आवाज़ तो ढंग से नहीं आत होही, काबर कि आवाज़ इतना ज़्यादा है, शोर है, झरना की शोर ही इतना ज़्यादा है कि कम। ये पीछे साइड है और ये है, देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे झरना बहुत ही सुंदर दिखत है, मनोरम दृश्य। वहाँ पे सब नहावत है, अभी हमू मन नहाबो। एकर बाद फिर हम जाबो जता माई मंदिर, तो वहाँ के भी आप मन ला नज़ारा दिखाऊँ, ठीक है। संगी हो, हम आ गए हैं झरना के बीच में, बहुत ही पास में है। आप देख सकते हैं कि कितना ही जबरदस्त पास से नज़ारा एकदम बिल्कुल से है नहीं। तो संगवारी हो, झरना में नहाए के बाद अब हमन आए हन घटारानी माता के दर्शन करे बर। आप मन देख सकत हो, ये ओकर प्रवेश द्वार है और ओकर बाद है यहाँ पे माता घटारानी विराजमान हवय। ये हरे माँ घटा रानी के मंदिर, जो आप देख सकते हो, माँ घटा रानी यहाँ विराजमान हे। और ओखर जस्ट ये दे बगल में ही मतलब झरना बहत हुए, मतलब आप देख सकते हो कि मंदिर से पूरा लगे हुए हे झरना ह, बिल्कुल जस्ट बगल में झरना बहत हवय और साथ ही साथ माता यहाँ पे विराजमान हवय। और जस्ट ओखर बगल में ये झरना बहत हवय, झरझर झरझर करत ये झरना है, जस्ट आप मन इसे देख सकते हो। ये झरना है, आप देख सकते हो, मैया घटा रानी विराजमान हवय। जय माँ घटा रानी। संगवारी हो, एकर बाद हमन जाबो जतमई मंदिर, ठीक है, ओखर भी वीडियो आप मन ला बताहूँ।